संथाल परगना आज राष्ट्रीय वनवासी खेल प्रतियोगिता में चैंपियन के रूप में सम्मानित होइस। उहें केरल उपविजेता बनिस और झारखंड तीसरा स्थान प्राप्त करने वाला टीम रहिस हे। तीरंदाजी म कर्नाटक और पूर्वी उत्तर प्रदेश के खिलाड़ी मन के प्रदर्शन सबसे बढ़िया रहिस हे। ये सफल प्रदर्शन के साथ ही आज 24वां राष्ट्रीय वनवासी खेल प्रतियोगिता के समापन होइस। ये मौका में अतिथि मन डहार ले विजेता मन ला ट्रॉफी, मेडल और प्रमाण पत्र दे करके सम्मानित करे गिस। समापन समारोह के बेरा में फुटबॉल के फाइनल मैच में संथाल परगना ह केरल ला पेनाल्टी शूट में 1 के मुकाबला में 4 गोल से हरा के चैंपियन के ट्रॉफी पर कब्जा करिस हे। वहीं केरल की टीम उपविजेता बनिस, जबकि झारखंड ला तीसरा स्थान प्राप्त होइस हे। वहीं तीरंदाजी म पूर्वी उत्तर प्रदेश के बालक तीरंदाज और कर्नाटक के बालिका तीरंदाज की टीम ला विजेता घोषित करे गिस हे। ये पूरा प्रतियोगिता म फुटबॉल और तीरंदाजी के खेल में करीबन 600 आदिवासी क्षेत्र के बालक बालिका मन अपन खेल प्रतिभा के प्रदर्शन करिन। संगे संग अंडमान निकोबार से लेकर के पूरा देश के लगभग 30 राज्य के आदिवासी खिलाड़ी मन एमे अपन खेल प्रतिभा ला दिखाइन। वन मंत्री और स्वागत समिति के अध्यक्ष केदार कश्यप ह किहिन कि वनवासी के खेलकूद प्रतियोगिता के आयोजन छत्तीसगढ़ में होइस हे। यहाँ के आदिवासी प्रतिभा मन ला निश्चित रूप से प्रोत्साहन मिलही। ए कार्यक्रम में राजस्व और खेलकूद मंत्री टंकराम वर्मा भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।